अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो वीआईपी राजा। अरे हाँ बोले भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज के जा रहल बा। जवना गाना के टाइटल बा राते भर में। अरे हाँ राते भर में गाना कब तक लगा कवना चैनल पर था, क तरीके रिलीज कर लेता गाना कैसन होकेला बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी भी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ रातें भर में गाने के लिखले के बाद गाने के लिखले बड़न भोजपुरी के बहुत ही मस्त बहुत ही झकास राइटर कृष्णा बेदर्दी। अरे हाँ भाई लोग गाने के लिखले बड़न कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग ये वाला गाने म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे हाँ भाई लोग गाना लिखले बड़न कृष्णा बेदर्दी और म्यूजिक दिले बड़न आर्या शर्मा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार सुपरस्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। है ना दोनों हमदी के आवाज़ में तो लोग ये वाला गाना सुने के मिली। बाकी बतावल जाता है कि यहाँ गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही खतरनाक महा खतरनाक गाना होखेला बा। और तो लोग ये वाला गाना सुनने में बहुत ही मजा आई और बहुत ही तो लोग ये वाला गाना पसंद आई। तो ये वाला गाना के बहुत ही अच्छे तरीके से बनावल गल बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिले खेसारी लाल यादव और नीलम गिरी। अरे हाँ भाई लोग खेसारी लाल यादव और नीलम गिरी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिले। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना जौन बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होखेला बा। अरे भाई लोग कितना दिन के बाद इतना मतलब ज़्यादा दिन नहीं होत लेकिन फिर भी बहुत दिन हो गल बा, 1-2 महीना हो गल बा। एक 2 महीने के बाद खेसारी लाल यादव के ग्लोबल म्यूजिक से गाना आवता और कृष्णा बेदर्दी के लिखल हुआ गाना बा। और गाना बहुत ही बारूद बहुत ही मस्त बहुत ही झकास बतावल जाता खेसारी लाल यादव के टीम द्वारा कि हाँ ये वाला गाना महा खतरनाक होखे वाला बा। जौन गाने का टाइटल बा रातें भर में। भाई गाने के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज। बाकी बात कर रही कि हाँ गाना कब तक रिलीज करल जाता तो पोस्टर पर कोनो डेट टाइम नहीं लिखल लेकिन जहाँ हमारा मतलब जहाँ तक उम्मीद बा ये वाला गाना के 3 तारीख के रिलीज करल जाए। अरे बोलो यही 3 तारीख के गाने के रिलीज करल जाए ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे। तो लोग गाने के मिस मत कर लेंगे, गाने के सुनिए लेंगे। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा बहुत ही खतरनाक बा महा खतरनाक बा गाना। तो लोग ये गाने के मिस मत कर लेंगे। ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे 3 तारीख के गाना रिलीज होके वाला बा। तो लोग ये गाने के जरूर सुनिए लेंगे। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर